जय जोहार संगवारी हो, तो आगे मैं एक अउ नवा वीडियो लेके, जेमा वापिस से खेलत हूँ यहाँ गाइस BR rank में, चहूँ मैं सोलो। काबर गाइस अभी नवा अपडेट आए हे ना OB 46 में, तो गाइस ये मोर आज दिन के पहला मैच हे, अउ OB 40 update के बाद भी मोर पहला मैच हे। तो गाइस अभी मैं उतरत हूँ इंटरनेट सेंटर में, काबर के यहाँ गाइस अभी ब्लू जोन हवय, तो यहाँ मोर संग में बहुत ज़्यादा बंदे आवत हवय। तो भाई देखथन कुछ गन मिल जाही त, अब गन के तलाश में उतरत हूँ भाई मैं यहाँ। तो यहाँ तो मोला आसानी से गन नहीं दिखत हे, तो यहाँ अंदर घुसते रहे तो मोला यहाँ स्कार मिलिस, एक चिप के स्कार मिलिस मोला। तो गाइस अब जाथन बंदा तो देखथन थोड़ा बहुत। भाई बंदा भाई सीधा ही सब बंदा मोला MP40 पूरा फिनिश कर दिस भाई। अब बंदा लेकिन हमरा डरे टेंशन नहीं है भाई, लेकिन अभी रिवाइवल पॉइंट हवय ना, तभी रिवाइव तो हो चुके हूँ मैं। हाँ, अब वहाँ नहीं उतरा भाई, मैं दूसरा तरफ उतरहूँ, काबर के गाइस मेर बंदा रहिस हवय ज़्यादा। और मोर तीर में भाई से बंदा भी अभी उतरत हवय, फिर रिवाइव हो बंदा मन ह, तो ओमन ला मारो भाई अभी, काबर के मोर बी जोन हवय ना अभी, तब बी जोन हवय अभी तक दू-तीन बंदा अउ उतरत हवय। तो पहले बंदा ला मारथन भाई, एक बंदा भगत हवय अभी, तेन बंदा पहले मारथन, बंदा भगत तेन ला भाई, बंदा पूरा फिनिश हो चुके हवय। आखिरी साल मोर एक किल हो चुके भाई, एक बंदा अउ ऊपर तरफ हवय, ओहू बंदा ल मारथन अउ पूरा फिनिश करथन बंदा ल। भाई बंदा शायद पिंग खाई हवय धुन एकर नेट स्लो चलत का पता नहीं। भाई बंदा स्लो चलत पिंग खाई के नेट ओकर का है का पता यार, लेकिन बंदा बैठे बैठे भगत रहिस भाई। अउ बंदा है भाई, बहुत ज़्यादा बंदा, तीन चार बंदा अउ ज़्यादा है। आगू सामने तरफ बंदा है, तेला मारथन भाई पहले शुरू। बंदा दिखा सामने तरफ हवय बंदा। भाई बंदी है, भाई बंदी पूरा फिनिश हो चुके हैं गाइस। लेकिन वो बंदी मोला बॉट असन लगत है भाई, काबर के बॉट ना भगथे मारे के बाद, उसने भगत रहिस। लेकिन ये भाई ये लॉबी बॉट आहे का, बॉट लॉबी आहे कैसे लगत है मोला भाई। पहला मैच अपडेट के, OB 40 update के ना, तैसे लगत है बॉट बॉट भेज दे हे गरेना वाले मन, ऐसे लगत मोला। तो हमरे बर ठीक है भाई, गरेना वाले भेजे हे बॉट, तो हमरे बर ठीक है, का हमरे ज़्यादा प्लस होही भाई, तो हमरा कोई टेंशन नहीं है। तो गाइस अभी तक वो नवा सीजन आए भी है ना, वही भी अभी। तो भाई अभी तो मैं डायमंड 1 में रहे हवा यार, अभी डायमंड 1 में हवा अभी मैं है। और ऊपर के ऊपर में भाई अभी बैनर ऊपर ना बंदा एक झन रहिस हवय, तेन अभी दिखत तो नहीं है, लेकिन देखथन भाई कुछ वो दिखी कहूँ ना तो मारे ट्राई करबो, थोड़ा बहुत बॉक्स लूट लेथन। मिल कुछ भाई में अच्छा खासा लूट मिल चुके हवय मोला अभी। तो भाई सामने तरफ कोई बंदा फायर कर ये करत भाई, लेकिन बंदा थोड़ा बहुत डैमेज दे हमें, लेकिन बंदा के मोको दिखत लोकेशन है मोला। भाई कोई बंदा स्नाइपर चलावत हवय, बंदा कति साले मोला मारबे, साले तो लाले लाल के दे हूँ। अब दोबारा नहीं आबे तहें लॉबी में, सीधा भगते लॉबी में। एक बंदा अउ आहे गाड़ी में चघ के, ओहू बंदा पूरा मारे हूँ, गाड़ी ल फोड़े हूँ। अब बंदा पूरा फिनिश कर दे, करी भी नहीं जाओ नहीं भाई, हल में है। बंदा ग्लूवाल लगावत हवय, ओकर मोको दिखत मोला। मेरा आइरिस रहितिस ना, बंदा पूरा फिनिश कर दे रहिते हैं भाई, मैं ग्लूवाल के आर पार मार के। ऐसा स्काइलर रहिते हो मार देते बंदा, लेकिन ग्लूवाल फोड़े हूँ मैं। भाई बंदा ल मारे में काफ़ी ज़्यादा डैमेज दे हैं, लेकिन वो रिलोड आ गई भाई, देखा रे। अब बंदा भाई पेड़ के ऊपर पाछू में लुकाए हवय, तो देखथन भाई बंदा ल मारे ट्राई करो फुल टू। भाई बंदा में ग्लूवाल लगा ट्राई करत हूँ मैं, और बंदा ही पाछू में हवय, बंदा में निकलिस हे, बंदा काफ़ी ज़्यादा डैमेज दे हैं, पीछे भगथा भाई बंदा मारे ला मैं। बंदा हवय भाई, बंदा ऊपर सीधा रश करथव मैं, सीधा बंदा ल मारे बिना जान नहीं मिले। एक अउ ग्लूवाल लगाथन, ओकर सीधा रश करथन बंदा ऊपर। हाँ, बंदा कुचिस भाई, ग्लूवाल लगाथन एक ग्लूवाल। बंदा जैसे निकली, बंदा पूरा फिनिश करूँ भाई, बंदा पूरा निकलिस, बंदा पूरा फिनिश हो चुके भाई। अब भाई आखिरी साथ मोर 5 किल होगे भाई, अभी 5 किल। सामने अउ बंदा जावत है एक झन भाई, वाद जात रहिस बंदा, रिवाइवल पॉइंट हरे। बंदा डैमेज दे काफ़ी ज़्यादा मैं है भाई, बंदा पर सीधा रश करथा भाई, बंदा, वो बंदा पूरा फिनिश करे पड़ही। काबर गाइस, ओहू बंदा ना अभी बाद में हमी ला ये करी भाई, बाद में परेशानी देही, तेखर हम पूरे बंदा पूरा फिनिश कर लेथन। वो देख ग्लूवाल पाछू में बंदा है। अबे भाई, ऐसे ग्लूवाल लगाथे, लगाबे तो भाई टोकन मिलथे बे 100 रुपया। चल भाई, अच्छा बात है, काबर ग्लूवाल लगाबे ना तभी टोकन मिलथे 100 रुपया। देखबे ना गाइस, तो जैसे ग्लूवाल लगाहूँ ना भाई, देखबे 100 रुपया मिलही मोला। भाई बंदा डैमेज दिस हे, देख भाई, फिर 1300 से 1400 हो गए टोकन भाई। अच्छा, बगल में भाई ग्लूवाल के ऑप्शन दे, तेने में होथे भाई। भाई बंदा नॉक हो चुके हे, काबर के ओखर में सूजी रहिस हे भाई, इंजेक्शन। तो भाई बंदा तो पूरा फिनिश कर दे हूँ मैं, हाँ। तो भाई मोर तो हो चुके हे गाइस अभी तक छः किल और सिर्फ नौ बंदा अउ बचे हे भाई। तो गाइस देखथन हम बूयाह करे ट्राई करो फुल टू मैच ला। तो गाइस ये ग्लूवाल ला जैसे बगल के हमें नहीं, जेन वेस्ट ऑप्शन दिखाते हैं मेरे ना, ये ग्लूवाल के ऑप्शन दिखाते हैं ना, फुल होथे ना, तो फिर ग्लूवाल लगाबे ना तो 100 रुपये मिलथे भाई। अच्छा बात है यार कि हमर में टोकन नहीं रही, अपन संगी ला रिवाइव करे से ना, रिवाइव करे बर टोकन नहीं रही ना, तो एक ग्लू वॉल लगा लगा के ना टोकन हो जाही भाई कलेक्ट करे बर। अच्छा दे भाई गरेना वाले OB 46 update में। चल भाई, मेरे तो M46 मिल गए, थ्री चिप मिल गए मोला। और भाई ग्रोजा भी 3x है, लेकिन ग्रोजा नहीं उठाया मैं, M40 चलात हूँ। तो देखथन भाई, थोड़ा बहुत आगू लूट करथन भाई, चलथन भाई जोन के तरफ, काबर के गाइस अभी हम जोन के अंदर में हवन श्रिंक में, वैसे जोन के बाहर जाय ल पड़ी भाई। भाई कोई बंदा दूसर मारत मोला बंदा हा भाई, ऊपर में बंदा हवय भाई, बंदा मारत रहिस मोला, SKS में मारत रहिस भाई बंदा हा। चल भाई बंदा मर गए, जोन में मरिस भाई, लेकिन मोरे किल मिलिस हवय, अच्छा बात है कि भाई मोरा किल दिस अपन आप ला। चलथन भाई से जोन के अंदर में। भाई सामने तरफ अउ बंदा जावत है यार एक। भाई बंदा काफी ज्यादा डैमेज दे है बंदा में है। भाई बंदा ग्लू वॉल के पार हवय। भाई बंदा ऊपर लॉन्चर फेंके ट्राई करें, लेकिन बंदा ऊपर गइस नहीं लॉन्चर है। भाई बंदा मोर ऊपर रश करत हे। भाई साहब बंदा मोर ऊपर रश कर, भाई काफी ज्यादा डैमेज कर दिस मोला। भाई बंदा में दिमित्री भी है यार। भाई बंदा डैमेज दे हवय। भाई बंदा सोनिया बन चुके हवय। ओए भाई बंदा दिमित्री लगाइस हवय, कै ठन दिमित्री ओकर में रे। भाई ओमे दिमित्री लगाइस करे, का लगाइस मोर दिमित्री लगाइस लगिस भाई। आप कमेंट करके बताओ भाई, कि दिमित्री लगाइस हो, का लगाइस ना, बताओ कमेंट करके। लेकिन बंदा भाई डबल डबल दिमित्री कैसे रख ली यार? हाँ, मिल गए, मिल सके छे भाई, मिल जाथे भी, कि यहाँ मोबाइल में मिल जाथे। डबल करेक्टर मिल जाथे ना, डबल डबल तो मिल जाथे भाई गलत। तो भाई देख, सामने तरफ एक बंदा तो पूरा फिनिश करे, हम एक बंदा अउ हवय, तेने जोन के तरफ भगत भाई, लेकिन वो बंदा ला भी तो घर के तरफ गइस हवय। तो बंदा ल देखथन भाई, अब बंदा तो नहीं मिलिस, लेकिन ऊपर में कोई अउ बंदा हवय दूसर, तेन बंदा में काफी डैमेज था, बगल अउ बंदा मारत हवय। पहले वो बंदा पूरा फिनिश करथन भाई, ऊपर के बंदा ला, जेन अभी मैं मेडी मारत हवय भाई। बंदा ऊपर से गोड़े में एम गिस ओकर गोड़ में, पैर में, तो बंदा पूरा फिनिश कर दे हम यहाँ भाई। चलथन भाई से जोन में, काबर के अभी श्रिंक बहुत कम है भाई। भाई मैं श्रिंक में हूँ अभी से, चलथन भाई जोन के तरफ में, काबर के अभी बंदा मन ना सामने तरफ हवय भाई। मोर अभी वेस्ट भी आधा हो गए है, पहले वेस्ट रिपेयर करे पड़ी भाई, रिपेयर। भाई मस्काजा भाई, ऊपर में गाड़ी भी, गाड़ी धके भागथन भाई से जोन के अंदर में, काबर के अभी श्रिंक में ना बंदा मार भी सकत हमला। तो मैं करेक्टर भी नहीं रखे हैं भाई, गाड़ी वाले मिसा करेक्टर नहीं रखे हैं। तभी भाई चलथन भाई से जीप लेके, जीप तो ना भाई, एक प्रकार के ये है जीप पिकअप सही। तो चलथन भाई सीधा जोन के तरफ में, से जोन के सेंटर में जाओ भाई, बीच में सेफ जोन में, से जोन के अंतिम लास्ट जोन में जाओ भाई सीधा, काबर के भाई एती फिर जाबो ना, फिर बंदा मन परेशान करी हमला। तो कल जोन के जाबो कवर में, एक कंटेनर में जाबो, कंटेनर में जाओ भाई, कंटेनर में जाहूँ, बंदा जो भी जाके लुकाहूँ, तब बंदा ला मारो भाई चारों मुड़ा घेर घेर के। और जोन के अभी अंतिम में आगे हम हैं, और सामने तरफ कोई बंदा रहिस भाई, भाई 100 गोली चलाथे बंदा हा, M249 चलात भाई, मुझे थोड़ा का एचपी कर दिस भाई, बंदा का रश कर दिस, ए दिम तस्वीर लगा दिस भाई बंदा, भाई कोई बंदा दूसरा बंदा वाला मार दिस भाई, कोई दूसरा बंदा वाला मार दिस भाई, अच्छा वो बंदा वाला मार दिस, मर गए थे भाई मैच में। भाई पहली भाई कोई बंदा दूसरा मार सकत मोला। अच्छा भाई, अच्छा भाई बंदा बने मार दिस ओला, ये वही मर जे रहिते भाई, बंदा में 100 गोली रहिस ना भाई, कोई दूसरा बंदा। अबे भाई 1v1 का सिचुएशन है भाई मेरा। भाई सेंटिनल लगा दे बंदा, भाई सेंटिनल लगा दे भाई बंदा वो दे। भाई दिमित्री लगा लेथा महूँ अपन। भाई बंदा में काफी ज्यादा है भाई, बंदा दुरिहा में हवे भाई, बंदा में नेट करता हूँ, भाई बंदा सेंटिनल लगा ले, फिर सेंटिनल लगा भागे बंदा। मेरे से लैंड माइन लगाते हैं भाई मेरा, कार बंदा मेरे फिर आही ना, तब फिर मरही कहूँ बंदा आही त। भाई ये मैं लगा देता हूँ लैंड माइन। बंदा भाई वो मेरे हवे, स्कैनर में देखता हूँ भाई कथी बंदा, दोनों घर में गए, दोनों कहाँ है तेन ला। देखता हूँ बंदा सामने तरफ तो है भाई। हमें मोर में लॉन्च पैड भी है भाई, लॉन्च पैड लगा के भाई गाड़ी तरफ जाहूँ, गाड़ी तरफ लॉन्च पैड लगा के पाछे जाके बंदा ल मारहूँ भाई। जहाँ लॉन्च पैड लगाया भाई, सीधा कवर में आया यार, एक नंबर। बंदा घूमत है भाई, बंदा हेड पर भाई, बंदा पूरा फिनिश हो चुके हैं भाई। और गाइस, मिल चुके गाइस, मैच हो चुके हमार बूया। अच्छा खासा फाइट के साथ होइस भाई, मोर मैच है बूया होइस हमार। तो गाइस, अच्छा खासा रहिस हे। अब गाइस, हमर तो हो चुके बूया, देखथन हम लोग कतक प्लस मिलथे राउंड मैच में। तो गाइस, अभी तो डायमंड 1 में हूँ मैं अभी। और गाइस, अभी तो मोला भाई 74 के प्लस मिलिस और 2 स्टार में पहुँच गया मैं, हाँ, डायमंड में। तो अच्छा गाइस, फाइट रहिस मोर, और 11 किल हो चुके हैं भाई मोर। तो 11 किल, अच्छा खासा किल होइस भाई, अच्छा खासा फाइट भी होइस बंदा मन सन, अच्छा खासा प्लस भी मिलिस मोला। तो गाइस, आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ। तो गाइस, और चैनल में नवा हो तो चैनल सब्सक्राइब जरूर से कर दहा भाई, और वीडियो ला लाइक जरूर से कर दहा। तो गाइस, अभी मोर रैंक स्कोर हवे भाई, देखबे ना, ये रैंक स्कोर हवे गाइस, अभी डायमंड में 1 स्टार में 2 स्टार में पहुँचे हवँ। तो गाइस, डायमंड में तो अभी मैं 2 स्टार में हवँ, देन 2751 में हवँ भाई, अभी 200 चाहिए आसपास मोला प्लस, ओकरा चलता फिर तीसरा डायमंड में। तो गाइस, यही रहिस भाई आज के वीडियो। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताहा यार। वीडियो में नवा हो तो वीडियो ला लाइक जरूर से कर दहा, चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दहा भाई। तो मिलथन कोनो नवा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय संगवारी हो।